अरे सुख दुख मा तो जिनगी पहाही, फेर थोड़ा खुशी के गीत लगा ले। अउ रिसाय चेहरा, रिसाय चेहरा अच्छा नइ लगे, थोड़ा मुच ले मुस्कुरा दे। नमस्कार संगवारी हो, अंतस के आरो ले जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। संगवारी हो, का आप मन ला पता हे कि कोई भला ए दुनिया ला अकेला कइसे के हरा दिही? संभव हे, जेन हा हार के घलो मुस्कुरा दिही, सचमुच ओहा ए दुनिया ला घलो हरा दिही। संगवारी हो, यही तो ताकत हे हमर एक स्माइल मा, हमर मुस्कान मा, हमर चेहरा के खुशी मा, जेन हा हमर हारे बाजी ला घलो जिता देथे। संगवारी हो, कभी एक बार ना हार के भी मुस्कुरा के देखो। अब अइसन मत कहो कि अइसन काबर कहत हे संगवारी हा, अइसन म तो हद हो जाही, है ना? नहीं, एक बार हार के भी मुस्कुरा के देखाव, जितइया ला घलो अपन जीत ऊपर शक हो जाही। ये ताकत हे हमर एक मुस्कान म। तो इतना फ्री म इतना अच्छा चीज अगर हमला मिले, तो ओकर सदुपयोग तो होना चाहिए ना। तो मुस्कुराओ, खुश रहो। जिंदगी के का ठिकाना हे, आज आए हन तो हमला कल जाना हे। तो एखर से अच्छा हे कि हमला हर घड़ी, हर पल बस मुस्कुराना हे, है ना? संगवारी हो, सोचे के बात हे कि एक छोटे से मुस्कान से हमर जब सेल्फी, जब हमर फोटो बदल जथे, त ओही मुस्कान ला अगर हम अपन आदत बना लेन, त हमर जिंदगी कुछ ऐसे हो जाही कि सबके चेहरा मा मुस्कान रही अउ चारों तरफ सिर्फ अउ सिर्फ खुशी के ही जहान रही। विज्ञान घलो ए बात ला प्रमाणित कर चुके हे कि जेन ह ना मुच ले मुस्कुरा दिस, अति अकन बीमारी ला तो ओहा अइसने हरा दिस। तो मुस्कुराए म का जात हे? मुस्कुरा दा ना। हाँ, जेन ह मुस्कुराथे ना, ओ सबके मया ला पाथे। अउ जेन ह मुस्कुरा दिस, दुनिया के हर खुशी ला पा लिस। मुस्कुरा दव। अरे, आपके मुस्कान से अगर कोनो ला खुशी मिलथे, त जरूर मुस्कुराओ ना। मुस्कुराए म का जाथे? मुस्कुरा दे, अब तो मुस्कुरा दे। अरे, अब तो मुस्कुरा दे, मुस्कुरा दे ना। हाँ, अरे, जेन चीज ला खर्चा करे म 1 रुपया नइ लगे, ओला तो खर्चा करना चाहिए ना, जी भर के खर्चा करना चाहिए, जब हमला 1 रुपया नइ लगत हे। अउ ओही चीज तो आय हमर चेहरा के मुस्कुराहट, हमर अंदर के खुशी, जेला हमन सामने वाला ला दिखाथन ना, कोई खर्चा नइ लगे। अउ सोचे के बात हे कि मुस्कुराहट ऐसे संक्रमण हे, एक ऐसे बीमारी हे, जेन ह सामने वाला ला अगर हवय, तो अपन सामने वाला ला भी ओहा ए बीमारी ला फैला देथे। अउ अइसन बीमारी के तो आवश्यकता हे हमर मानव समाज ला। तो फैलाव ना, जेन ह हमर मन के हित कर सकय, ओइसन ला तो हमला समाज म लाने चाहिए। तो लाहो ना। अरे, एक बार मुस्कुरा के तो देख, जिंदगी संवर जाही। ओ मुस्कुराहट म का घाटा हे, जेन ह हमर अंदर के द्वेष ला मिटा दय अउ चेहरा के खूबसूरती ला बढ़ा दय। यही तो ताकत हे हमर चेहरा के एक छोटे से मुस्कान के। आप मुस्कुराहो, आपके परिवार मुस्कुराही, आपके परिवार मुस्कुराही, आपके पास पड़ोसी मुस्कुराही, आपके पड़ोसी मुस्कुराही, पूरा गांव मुस्कुराही, गांव मुस्कुराही, जिला मुस्कुराही, जिला मुस्कुराही, राज्य मुस्कुराही, देश अउ पूरा दुनिया मुस्कुराही। फिर दुख अउ तकलीफ नाम की चीज ह ये दुनिया ले मिट जाही, है ना? तो मुस्कुराओ, मुस्कुराओ, मुस्कुराओ ना। ए जिंदगी के भाग दौड़ मा हमर मुस्कान कहीं खो गे संगवारी, एला फिर से हमला लाना हे। दुख तकलीफ कोन ला नइ हे जिंदगी मा, बतावा ना। ये सब ला हमला जुर मिल के भगाना हे। आपके एक स्माइल, आपके मुच ले मुस्कान के जरूरत हे आपके लइका ला। एक बार मुस्कुरा के तो देख, हंसत चेहरा मा घर हा सरग के समान हो जाही। आपके मुस्कान के जरूरत हे आपके हमसफर ला। एक बार मुस्कुरा के तो देख, जिंदगी के सफर हा आसान हो जाही। आपके मुस्कान के जरूरत हे आपके संगी संगवारी ला। एक बार मुस्कुरा के तो देख, ओखर जिंदगी हा तोर बर कुर्बान हो जाही। अउ एक बार, सिर्फ एक बार हंस के जय जोहार तो कह ले, तोर दीवाना अउ गांव के सियान हो जाही। आज ले हमला हंसना अउ हंसाना हे। अपन जिंदगी म हमेशा हमेशा बर ए मुस्कुराहट ला बसाना हे। अउ आज के हमर छत्तीसगढ़ी भाखा के ए सुघर संदेश ला पूरा छत्तीसगढ़ म आप ला फैलाना हे। संगवारी हो, अगर अभी तक आप मन हमर चैनल अंतस के आरो ला सब्सक्राइब नहीं करे हो, तो जल्दी कराओ, ताकि अतेक सुघर संदेश आप मन से छूट झन जाए अउ हमर मया पीरित के बंधना कहूँ रुक झन जाए। फिर मिलबो अंतस के आरो ले एक आरो ला लेके आप मन के बीच मा। तब तक के लिए छत्तीसगढ़िया सबले बढ़िया अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़।